राजधानी रिकॉर्डिंग स्टूडियो बेलबत्तिया। डीजे राजेश जाफरपट्टी। सुन रे बेवफाई है रटम कइले मोर जिंदगी खत्म खत्म। सुन रे बेवफाई है रटम कइले मोर जिंदगी खत्म खत्म। पागला तू कोही कोही बना दिल सही हम बिजली के तार से सटम। सुन रे बेवफाई है रटम कइले मोर जिंदगी खत्म खत्म। कइले मोर जिंदगी खत्म खत्म। डीजे राजेश जाफरपट्टी। जननी ना हमारा संगे कब छल करबे बन के काटा कोन दिन तू दिलवा में मोर हलबे। जननी ना हमारा संगे कब छल करबे पीछे हट। पागला पागला तू कोही कोही बना दिल सही अब बिजली के तार से सटम। सुन रे बेवफाई है रटम कइले मोर जिंदगी खत्म खत्म। सुन रे बेवफाई है रटम कइले मोर जिंदगी खत्म खत्म। कइले मोर जिंदगी खत्म खत्म। डीजे राजेश जाफरपट्टी। म्यूजिक डायरेक्टर डीजे राजेश जाफरपट्टी। घुट घुट के जियत बानी एक बेर देख ले तू मरे वाला बाई दीवाना सुरतिया नी देख ले तू। घुट घुट के जियत बानी एक बेर देख ले तू मरे वाला बाई दीवाना सुरतिया नी देख ले तू। रमेश राइटरवा हम लोग के ना नजरवा राहुल पर तू ढले सीतम। पागला पागला तू कोही कोही बना दिल सही अब बिजली के तार से सटम। सुन रे बेवफाई है रटम कइले मोर जिंदगी खत्म खत्म। सुन रे बेवफाई है रटम कइले मोर जिंदगी खत्म।
रिकॉर्डिंग स्टूडियो बेलबत्तिया।